उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। राज्यपाल रेमन डेका अउ मुख्यमंत्री समेत विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह समेत राज्य सरकार के मंत्री मन ह प्रयागराज के संगम स्थल म पुण्य स्नान करेन। इमे उकर मन के परिवार ह घलो रहिन हावे मौजूद। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय और विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के संग मंत्रिमंडल के सदस्य और कुछ भाजपा पदाधिकारी मन भी आज प्रयागराज पहुंच के वहां त्रिवेणी संगम में कुंभ स्नान करिन। ये मौका में मुख्यमंत्री विष्णुदेव साय, राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष सभी अपन परिवार के सदस्य मन संग अरेल घाट में पहुंच के वहां स्नान करिन। घाट से मोटर बोट के जरिए त्रिवेणी संगम में रवाना होइन, जहां महाकुंभ के पावन मौका में सभी श्रद्धालु मन स्नान करके पुण्य लाभ प्राप्त करिन। ये मौका में मुख्यमंत्री के कहना रहिसे कि प्रयागराज में संगम में स्नान करके वहां छत्तीसगढ़ के जनता बर खुशहाली और समृद्धि के भी प्रार्थना करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के अनुपम नगर म होय 66 लाख के डकैती के मामला म सात झन आरोपी मन ला नागपुर, राजनांदगांव अउ दुर्ग ले गिरफ्तार करे गे हे। रायपुर लाए के बाद जम्मो आरोपी मन से करे जात हे पूछताछ। रायपुर के अनुपम नगर में मतदान के दिन जोन 66 लाख रुपए के डकैती होए रहिस हे, ओ मामला में पुलिस ह एक महिला आरोपी सहित सात आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। दुर्ग, राजनांदगांव, नागपुर और बिलासपुर से ये गिरफ्तारी करे गे हे। पुलिस डहार ले बताया गे कि सभी आरोपी आर्मी के ड्रेस में पहुंचे रहिन हे। एमे नागपुर के शाहिद नाम के युवक और राजनांदगांव के महिला ही पूरा घटना के मास्टरमाइंड बताए गे हे। महिला के पिता ह बीएसपी में पहले काम करत रहिस हे, लेकिन संपत्ति के विवाद के कारण ये घटना ला ओमन मन अंजाम दे के फैसला करे रहिन हे। अनुपम नगर में हुए डकैती में रायपुर पुलिस को काफ़ी बड़ी सफलता मिली है। मैं वरिष्ठ पुलिस अधीक्षक और उनकी टीम को बहुत बहुत बधाइयाँ देता हूँ कि 36 घंटे के अंदर उन्होंने 10 आरोपियों और करीब करीब संपूर्ण मसरूका को जब्त करने में सफलता पाई है। डकैती का उद्देश्य पारिवारिक पैसे को लेकर जो चिंता होती है, हिस्से की, विवाद नहीं बोलूँगा, हिस्से की चिंता थी। विक्टिम के एक सिस्टर ने अपने एक रिटायर्ड सूबेदार मेजर मित्र के साथ मिलकर योजना बनाई थी और काफ़ी अनोखी योजना थी, जिसमें तीन लेयर्स पे सब कॉन्ट्रैक्टिंग की गई। करने वाले जो पांच लोग थे, दो नागपुर से, एक बिलासपुर से, नांदगांव और दुर्ग से, ये पांच लोग घर में घुसे थे। बाकी पांच लोग जो योजना के हिस्सा में थे, उन्होंने रेकी करने में और उस दिन पुलिस टीम पे निगरानी रखने में, साथ ही साथ एंटी डिटेक्शन मेजर्स जो होते हैं, मोबाइल एक जगह इकट्ठा करके कहीं और मिसलीड करने के लिए बैठने में महत्वपूर्ण भूमिका निभाई थी। घटना के तुरंत बाद करीब 6-7 घंटे के अंदर पैसे का बंटवारा हो चुका था और इनमें से एक आध आरोपी भागने के फिराक में थे, जब तक पुलिस को लीड मिली और इनको पकड़ा जा सका। पुलिस ह देर रात नागपुर, दुर्ग, बिलासपुर और राजनांदगांव से सभी आरोपी मन ला गिरफ्तार करे के बाद रायपुर ला के उनसे पूछताछ शुरू कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म जगत गुरु शंकराचार्य स्वामी निश्चलानंद महाराज के होइस संबोधन। हिंदू राष्ट्र और सामाजिक उत्थान के विषय में रखे गिस अपन अपन विचार। बड़ संख्या म श्रद्धालु मन होइन हावे शामिल। बेमेतरा में हिंदू राष्ट्र धर्म सभा ला गोवर्धन मठ पुरी पीठाधीश्वर जगतगुरु शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती महाराज ह संबोधित करिन। अपन संबोधन म शंकराचार्य जी ह किहिन कि पृथ्वी के मूल तत्व में विकास के नाम में जौन उपेक्षा होवत हे और प्रजाति मन में जौन विकृति आवत हे, ओखर प्रति लोगन मन ला, समाज ला सचेत रहे के जरूरत हे। हिंदू राष्ट्र लेकर के ये गोष्ठी के आयोजन करे गे रिहिस। एमे आयोजन कर्ता मन के साथ में श्रद्धालु भक्त मन ला भी बड़ संख्या में दीक्षा दे गिस हे। बेमेतरा के भारत रत्न पैलेस में ये कार्यक्रम के आयोजन करे गे हे, जेमा अलग-अलग हिंदू संगठन के कार्यकर्ता मन भी बड़ उत्साह के साथ में शामिल होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्य आबकारी विभाग डहार ले संचालित छापामार कार्रवाई म दुर्ग, कवर्धा सहित अलग-अलग जिला म भारी मात्रा में अवैध शराब जब्त करे गे हवे। आबकारी कानून के तहत मामला दर्ज करके आरोपी मन ले करे जाथे पूछताछ। प्रदेश में नगरीय निकाय चुनाव और आगामी त्रिस्तरीय पंचायत चुनाव ला देखते हुए आबकारी विभाग डहार ले सीमावर्ती इलाका में लगातार जांच के कार्रवाई तेज कर दे गे हे। यही कड़ी में आबकारी विभाग के अधिकारी और उड़नदस्ता की टीम के साथ हुए संयुक्त कार्रवाई में कबीरधाम, राजनांदगांव, दुर्ग, कोरबा, बेमेतरा, दुर्ग और बलौदाबाजार सहित रायपुर जिला में होए अलग-अलग कार्रवाई में करीब 2.25 करोड़ रुपए मूल्य के अवैध शराब जब्त करे गे हे। ए संबंध में आबकारी विभाग के सचिव आर संगीता ह बताइन हे कि चुनाव ल देखते हुए खास तौर से सीमावर्ती इलाका में जांच चौकी में दबिश के साथ में छापामार कार्रवाई करे के निर्देश जारी करे गे हे, जेखर से अवैध शराब के जरिए स्वतंत्र और निष्पक्ष चुनाव के प्रक्रिया ला प्रभावित करे के कोशिश ला नाकाम करे जा सके। उनकर कहना रहिसे कि पुलिस ला अलग-अलग जिला में पहले भी निर्देश जारी करे गे रहिसे कि चुनाव के दौरान या ओकर पहले ऐसे कोई भी अवैध शराब के परिवहन ला रोके बर तत्काल कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाए। यही कड़ी में यह कार्रवाई ला अंजाम दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फिर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज़, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज़ चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज़ के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज़ के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज़ के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।